अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी तो तव्हां ॾिसी रहिया हो इख़लाक़ वॉइस टीवी। फ्रेंड, इख़लाक़ वॉइस टीवी चैनल में दिल जी गहराइनि सां तव्हांखे अस्सलाम वालेकुम। फ्रेंड, असांजो अॼु जो मौज़ू आहे वताए फ़क़ीर जो ज़बरदस्त दिलचस्प कहाणी आहे। तो फ्रेंड, असां अॼु जो मौज़ू स्टार्ट कंदासीं। तो में चिबरा वावेरो कंदा। मशहूरु ॻाल्हि आहे त वताए फ़क़ीर मस्तीअ में अची आघा माणीअ जे मस्जिद में हलियो वेंदो हो। उते जा आलिम वताए फ़क़ीर जो बिना वज़ूअ जे जीअं ई मस्जिद में अचणु वञणु पसंदि न कंदा हुआ। हिकु भेरो त जामिया मस्जिद जे मुल्ले वताए फ़क़ीर खे मस्जिद मां लोधे कढियो। उन्हीअ ॻाल्हि तां वताए फ़क़ीर खे ॾाढो सदमो रसियो ऐं मस्जिद खे मुख़ातिब थी चयाईं, मूंखे सो तड़ायो अथई, बाक़ी तो में बि उन्हनि मुल्लनि जे बदिरां चिबरा वावेरो कंदा। कुझु वक़्त खां पोइ वताए फ़क़ीर उहो तर छॾे लॾे वियो जॾहिं त वक़्त जी वहिकराई आघा माणीअ जे मथां मदद ख़ान पठान आंदो, जंहिं उन्हीअ क़दीम शहर खे अहिड़ो उजाड़ियो जो सर खां धार थी वियो ऐं उहो शहर ॿीहर आबाद थी न सघियो। अॼु उन्हीअ जामिया मस्जिद में वाक़ई चिबरनि जो आस्थानु आहे ऐं फ़क़ीर जी चवणी हर्फ़ ब हर्फ़ सही साबित थी वई।